साढ़े पराने बजुर्ग माता, उ'नेंगी श्राद्धें दियां तित्थां बी पता होंदियां हां, भई केह्ड़ी-केह्ड़ी तित्थ होंदी ऐ, जबानी याद होंदा। नमीं पीढ़ी गी ते इक दो नूं याद ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ कमलेश ऐ। कमलेश जी, अस दिखदे पे खास करियै प्हाड़ी एह् जेह्ड़ा साढ़ा जिला ऐ उधमपुर, इत्थूं दे लोक मता सारा गुनगुनांदे हे, अपनी डोगरी शैली गी गांदे हे। मते सारे कलाकार जेह्ड़े न अपनी शैली दे बिच साढ़े जम्मू दूरदर्शन दे बिच बी गाने जंदे रेह्। जि'यां इत्थूं रामनगरा दी टीम ऐ, रमालू राम होर न, जां मते सारे होर सिंगर न जेह्ड़े इत्थूं दे उधमपुर चा निकली गे। तुसें कुत्थुआं सिक्खेआ गाने आह्ला जां अपना पाया? में अपना पाया। कुसै गुरु गी निं धारेआ? फिलहाल ते कोई गुरु नेईं, मेरी मां गुरु ऐ बस। मां गै गुरु ऐ। हां जी। जिस मां दा गुणगान करा दे। हां जी, हां जी, मां गुरु ऐ। इक सोह्ना जेहा डोगरी गीत साढ़े दर्शकें लेई। हां जी, फौजियें वास्तै। बिल्कुल, सनाओ जी। जम्मू दिया डोगरेआ फौजिया हो, बार्डरां ते लग्गियां लड़ाइयां, भलेआं बार्डरां ते लग्गियां लड़ाइयां, दिल मेरा कंबदा हो, कंबदा हो, हो। बार्डरां ते लग्गियां लड़ाइयां, भलेआं ओ बार्डरां ते लग्गियां लड़ाइयां, दिल मेरा कंबदा हो। घरै दिये नारे की करां हो, में तां मां दियां कसमां खादियां, तेरी सौ मां दियां कसमां खादियां, घर कि'यां औना हो, औना हो, हो। मां दियां ने खादियां कसमां, तेरी सौ मां दियां ने खादियां कसमां, घरै कि'यां औना हो। भला सपाहिया फौजिया हो, घरा दियां टीनां टुट्टियां, तेरी सौ घरा दियां टीनां टुट्टियां, आई के पाई जायां, पाई जायां हो। घरा दियां टीनां टुट्टियां, तेरी सौ घरा दियां टीनां टुट्टियां, आई करी पाई जायां। भलिये लोके नारे हो, हो, स्हाब निं छुट्टियां दिंदा, तेरी सौ स्हाब निं छुट्टियां दिंदा, घर कि'यां औना हो, औना हो, हो। स्हाब निं छुट्टियां दिंदा, तेरी सौ स्हाब निं छुट्टियां दिंदा, घर कि'यां औना हो। भला सपाहिया फौजिया हो, भैनां दा ब्याह् हुन जोड़ा, तेरी सौ भैनां दा ब्याह् हुन जोड़ा, घर छुट्टी आई जा, आई जा हो, हो। भैनें दा ब्याह् हुन जोड़ा, घर छुट्टी आई जा। भलिये लोके नारे हो, हो, पुलवामा हमला होया, तेरी सौ पुलवामा हमला होया, धरती बी कंबी गेई ऐ, कंबी गेई ऐ हो। पुलवामा हमला होया, धरती बी कंबी गेई ऐ। बड़ा खूब, खास करियै समर्पित ऐ साढ़े उ'नें वीरें गी जेह्ड़ी साढ़ी रक्खेआ लेई हर दम तत्पर रौंह्दे न। और अज्ज साढ़ा प्रदेश जेह्ड़ा, खास करियै इस प्रदेश दे बिच इक कीड़ा जेह्ड़ा आतंकवाद दा चला करदा, हां जी। कैंसर दी तरह सानू खा करदा। हां जी। और साढ़े बड़े सारे नौजवान वीर जेह्ड़े न, उस काल दे ग्रास दे बिच जा करदे न। हां जी। केह् आखना चांह्दे ओ अपने वीरें दा मान बधाने वास्तै? और केईं लोक इं'दे पर सियासत करियै इं'दे खलाफ सबूत मंगा दे न, भई तुसें अग्गें हमला करियै उग्रवादियें मारा दे बी इक। हां जी। उ'नें लोकें लेई केह् आखना चांह्दे ओ? जेह्ड़े सियासतदान करा दे न, एह् सारा गलत ऐ, क्योंकि अगर फौजी वीर नेईं ऐ साढ़े देश दे बिच, तां उग्रवाद घर अंदर आइयै साढ़ी भैनें धियें, असें सारें गी मारी सकदे न। ते उ'नां दी दौलत गै अज्ज अस जिया ने न। साढ़े बच्चे आन शान कन्नै स्कूल जंदे न। ते बारे जावां में अपने फौजियां ते। इक गल्ल खास करियै अस दिक्खने आं, फौजी वीर ते अपने देश दी रक्खेआ लेई सीना तानियै खड़ोता होंदा। इक वीर नार घर उठी बैठी दी होंदी ऐ, जेह्ड़ी उस घर दी पूरी रक्षा करदी ऐ। अगर देश दी रक्षा फौजी करा दा, ते उस घर दी रक्षा इक वीर नारी करदी ऐ। ओह्दा किन्ना फर्ज बनदा उस घर दे बिच पल पल उसी घर दी इक इक खबर कराइयै, सनाइयै फोन पर, उसी बीपी चढ़ा जां उस घर गी सांभियै ओह्दा मान बधा? नेईं, नेईं, एह् गलत ऐ। अगर साढ़े फौजी वीर अग्गें लड़ाइयां दे बिच लड़ा दे न, तां घर दी अस अगर अग्गें उ'नेंगी बड़ी परेशानी होंदी ऐ, दिन रात तैनात बिच खड़े होंदे न, ते अगर अस घर दी सारियां गल्लां चुनी चुनियै उ'नेंगी सनाचै, तां उ'नेंगी ज़्यादा परेशानी होई जंदी ऐ। तां अग्गें उं'दा मतलब लड़ाई करना बी बड़ा मुश्कल होई जंदा ऐ। ते घर दी असें आपूं गै संभालना चाहिदी ऐ, जेह्ड़ियां नारां घर दियां न, असें साढ़ी जिम्मेवारी। नारी शक्ति बनियै। हां, नारी शक्ति बनियै असें घर दे बिच अपना सब कुछ संभालना चाहिदा। में बी इक फौजी दी घरवाली आं। जी, तां गै फौजी दे उप्पर इन्ना मान निकला करदा। पर फौजी दी घर आह्ली ओह् फौजी साहब दे कन्नै कन्नै रौंह्दियां जां पिच्छों घर सांभदियां न? नेईं जी, में ते घर गै रेही आं। सिर्फ 2 म्हीने गेई थी कन्नै, और फिर ते में बस घर गै रेही आं। 2 म्हीने जाना चंगा बी रौंह्दा, पता लगदा भई फौजी किन्नी दुविधा च होंदे न उत्थै। हां जी, दुविधा च। ते फिर में दिक्खेआ जिसलै, ते फिर घर आई। घर बिच मां बी थोह्ड़े बमार रैंह्दे हे,